श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. आजचा हा दिवस तुमचं संपूर्ण आयुष्य बदलणारा ठरू शकतो. आज तुमची प्रत्येक इच्छा, प्रत्येक स्वप्न पूर्ण होण्याची शक्यता आहे. कारण आज तुम्ही केलेली प्रत्येक हाक स्वामींच्या चरणी पोहोचणार आहे. स्वामी आपल्या भक्तांना कधीही दुःखात पाहू शकत नाही. ते आपल्या लेकरांचे प्रत्येक दुःख, प्रत्येक संकट दूर करण्यासाठी तात्काळ धावून येतात. म्हणूनच भक्तांनो, स्वामींचे नामस्मरण करा. स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा. कारण अशक्य गोष्टी शक्य करणारे या संपूर्ण ब्रह्मांडाचे चालक, मालक आणि पालककर्ता स्वामी समर्थ आहेत. या ब्रह्मांडातील सर्व ऊर्जा त्यांच्या अधीन आहेत. भक्तांनो, आज मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी मंत्र सांगणार आहे. जर तुम्ही रात्रदिवस कष्ट करूनही तुमच्याकडे पैसे टिकत नसेल, घरात सतत अशांती, निराश आणि आर्थिक अडचणी असतील, तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. आज हा मंत्र पूर्ण 108 वेळा ऐका किंवा म्हणा. या मंत्राची सकारात्मकता ऊर्जा तुमच्या आयुष्यात प्रवाहित होईल. तुमच्या घरात धन येण्याचे मार्ग खुलतील आणि इतकी समृद्धी येईल ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. आणि ही समृद्धी आयुष्यभर तुमच्यासोबत राहील. चला तर भक्तांनो, तो अद्भुत मंत्र जाणून घेऊया. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि असे चमत्कारिक व प्रभावी मंत्र जाणून घ्यायचे असतील, तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण या शक्तिशाली मंत्राला सुरुवात करूया. ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशाय प्रचुर धन देही नमः. ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशाय प्रचुर धन देही नमः. ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशाय प्रचुर धन देही नमः. ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशाय प्रचुर धन देही नमः. ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशाय प्रचुर धन देही नमः. ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशाय प्रचुर धन देही नमः. ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशाय प्रचुर धन देही नमः. ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशाय प्रचुर धन देही नमः. ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशाय प्रचुर धन देही नमः. ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशाय प्रचुर धन देही नमः. ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशाय प्रचुर धन देही नमः. ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशाय प्रचुर धन देही नमः. ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशाय प्रचुर धन देही नमः. ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशाय प्रचुर धन देही नमः. ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशाय प्रचुर धन देही नमः. ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशाय प्रचुर धन देही नमः. ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशाय प्रचुर धन देही नमः. ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशाय प्रचुर धन देही नमः. ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशाय प्रचुर धन देही नमः. ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशाय प्रचुर धन देही नमः. ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशाय प्रचुर धन देही नमः. ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशाय प्रचुर धन देही नमः. ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशाय प्रचुर धन देही नमः. ओम श्री स्वामी समर्थाय
दारिद्र्य दुःखनाशाय प्रचुरधनदेहि नमः। ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशाय प्रचुरधनदेहि नमः। ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशाय प्रचुरधनदेहि नमः। ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशाय प्रचुरधनदेहि नमः। ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशाय प्रचुरधनदेहि नमः। ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशाय प्रचुरधनदेहि नमः। ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशाय प्रचुरधनदेहि नमः। ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशाय प्रचुरधनदेहि नमः। ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशाय प्रचुरधनदेहि नमः। ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशाय प्रचुरधनदेहि नमः। ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशाय प्रचुरधनदेहि नमः। ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशाय प्रचुरधनदेहि नमः। ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशाय प्रचुरधनदेहि नमः। ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशाय प्रचुरधनदेहि नमः। ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशाय प्रचुरधनदेहि नमः। ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशाय प्रचुरधनदेहि नमः। ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशाय प्रचुरधनदेहि नमः। ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशाय प्रचुरधनदेहि नमः। ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशाय प्रचुरधनदेहि नमः। ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशाय प्रचुरधनदेहि नमः। ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशाय प्रचुरधनदेहि नमः। ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशाय प्रचुरधनदेहि नमः। ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशाय प्रचुरधनदेहि नमः। ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशाय प्रचुरधनदेहि नमः। ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशाय प्रचुरधनदेहि नमः। ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशाय प्रचुरधनदेहि नमः। ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशाय प्रचुरधनदेहि नमः। ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशाय प्रचुरधनदेहि नमः। ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशाय प्रचुरधनदेहि नमः। ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशाय प्रचुरधनदेहि नमः। ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशाय प्रचुरधनदेहि नमः। ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशाय प्रचुरधनदेहि नमः। ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशाय प्रचुरधनदेहि नमः। ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशाय प्रचुरधनदेहि नमः। ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशाय
प्रचुर धन देहि नमः। ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशाय प्रचुर धन देहि नमः। ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशाय प्रचुर धन देहि नमः। ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशाय प्रचुर धन देहि नमः। ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशाय प्रचुर धन देहि नमः। ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशाय प्रचुर धन देहि नमः। ओम श्री स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशाय प्रचुर धन देहि नमः।